सिंधड़ी ते सिर के लड़ींदो सिंधी बोली जी सिट सिंधी बोली जी सिट जितलाल जी आलात एक हुकुम लतीफ जो जित चोड़ी है जी चमकाट मामा मेंदली उते कारी बात जिते नए नालो लतीफ सरकार जो हाजरी आज तावजी खून में मामा मेंदली स्टार्ट जी रहे डायरेक्ट मुझे दो जिया बिस्मिल्लाह कहना बा बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम असांजा प्री प्यारा दोस्त हबीब पावर सॼो हिकिड़ो ढंढी शहर तव्हां ॿुधो हूंदो उनजो वॾेरो असांजो प्री प्यारो पुराणो दोस्त आहे मोहम्मद अली साहब सुमरो सलमान सुमरो अली रज़ा अब्बासी साहब ऐं मुंहिंजा हिते प्री प्यारा जेके kalwar राइटर वेठा सभिनी दोस्तनि खे मुंहिंजी तरफ़ां अस्सलाम वालेकुम या अली मदद अॼु मुंहिंजे पुट जी शादी आहे मुंहिंजी न्याणी जी ऐं मुंहिंजे पुट जी अल्लाह साईं मां सभिनी दोस्तनि खे गुज़ारिश कंदुसि त दुआ कनि त सदाईं हमेशह शाद ऐं आबाद रहनि ख़ुशि रहनि बाक़ी हाणे इहे ज़िंदगी जा मेला आहिनि थींदा रहंदा इहे गॾिजाणियूं क़िस्मत सां थींदियूं आहिनि अॼु हिन पिंडाल में ही गॾिजाणी थियणी हुई सो गॾु थियूं ऐं अल्लाह साईं असांजी महफ़िल खे आबाद रखे डायलॉग त न ईंदो यादि सिंध जो शींहुं जेको आहे उहो अञा रस्ते में अञा पहुतो न आहे ज़ार ज़िंदगी जो डायलॉग ज़ार ज़िंदगी जो डायलॉग तकिया कलाम ॿुधायो ओठो मुंहिंजो नालो आहे ओठो हणंदो आहे सोटो हणंदो आहे सोटो जो बकरी बेकती न करे दोस्तों ये असांजो नओं ड्रामो अचे थो ज़ार ज़िंदगी सिंध टीवी जो नओं ड्रामो आहे उनमें मुंहिंजो इहो तकिया कलाम आहे अॻ में हुयो जेको सुल्तान नांग जो जंगल हा इहो दर्दन जो दरिया हिकिड़ो डायलॉग में हुयो त नांग जो डंखियल बंदूक जो धकियल तो बची सके थो पर सुल्तान जो सटल कदे सिद्धो न थींदो सिचने ते पान चढ़ंदो आहे तॾहिं घर जी टक्कर वारी मथां रंज न मोटंदी आहे सुठो इन में अथई त सुभाणे जो सिच निकिरण खां पहिरियां मुंहिंजी जागीर मां निकिरी वञ न त किस्म ख़ानदानी रिवायात जो सीनो तुंहिंजो ऐं तुंहिंजे पुट जो हूंदो ऐं गोलियूं हलाइण वारा हथ बहावल खान जा हूंदा जियो वॾेरा जियो हिकिड़ो दर्दन जे दरिया जो एंड वारो डायलॉग अब्बास गुलशन हा ॿुधायो हे मां डायलॉग चवण थो त मुंहिंजी कांच लही करे ॿुधायो दर्दन जो दरिया एंड वारो अब्बास पिछाड़ी हाणे बोड़ा थी आऊं उहा ताक़त बि न आहे अब्बास चवंदी मूंखे पंहिंजे भाउ सां मिलणो तूं पंहिंजे भाउ खे ॾिसणु चाहीं थी न मां तोखे पंहिंजे भाउ सां मिलाईंदुसि पर तूं हाणे फन कर मुझे तो सब वाइदो त मां तोखे मल्हार ज़रूर मिलाईंदुसि चवंदी न ये तुझो भाउ